पूरी सिंध जियां टंडोॼाम में बरसाती तबाहकारियूं जारी आहिनि। सवें घर रही मिटीअ जो ढेर थी विया। चूंडियल नुमाइंदा ख़ाली हथें दौरा करण में पूरा आहिनि, जॾहिं त क़रीब केतिरनि ई ॾींहनि खां बरसात में रोडनि ते खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल आहिनि। उन हवाले सां SS न्यूज़ जे टीम रिपोर्टर करीमदाद थहीम जी अॻवानी में यूनियन काउंसिल सावण खान गोपांग जे ॻोठ सिद्दीक़ बिरोही, गुलाम हुसैन खटियाण ऐं पीर ज़मान शाह समेत मुख़्तलिफ़ इलाइक़नि में पाणीअ मां झागी पहुती आहे ऐं माण्हुनि खां अहवाल वरिता आहिनि। माण्हुनि पंहिंजे दर्द कथा SS न्यूज़ आॾो हिन रीत पेश कई आहे। इन वक्त असां मौजूद आहियूं टंडोॼाम लॻ पीर ज़मान शाह ॻोठ में। हिते बि तमामु घणो नुक़सानु थियो आहे। सवें ॻोठ ते जेको ॾही चुका आहिनि ऐं घरनि में गोॾे खां वॾो पाणी बीठो आहे। अचो त हिते जे माण्हुनि जो, हिते जे आवाम सां अची ॻाल्हि ॿोल तव्हांजी करायूं। असांजा घर बर किरी विया आहे। असांजो कुझु बि कोन बचियो आहे, न अथां बचिया न कुझु बचिया। 4-5 ॾींहं थिया आहिनि बुख वेठा आहियूं। हीअं नंढा नंढा ॿार बि बुख वेठा आहे। हिते केरु असांजी संभाल बि कोन कई आहे, न असांखे केरु ॾिसण आयो आहे। असांजो बाबा जाम नुक़सान थियो आहे। असांखे कुझु कोन मिलियो। 8-10 ॾींहं थिया आहिनि, असीं बुखनि ते पिया मरूं। असां वटि का शइ कोन रही आहे। असां वटि न को केरु संभाल लाइण आयो, न को केरु ॾिसण आयो। असां वटि केरु वांगी कोन आयो आहे। पाणी असांजे घरनि में गोॾनि खां टेलनि खां मथे पाणी बीठो आहे। किरी पियूं आहिनि। पाणी ॾिसो था बीठो आहे, ॿाहिरि माण्हू नथो निकिरी सघे। असांजो बरसात में नुक़सानु एतिरो थियो आहे जो घर बर टोटल किरी पिया आहिनि। बाक़ी 2 महीना थिया आहिनि बरसात में हालत लॻी वेठा आहिनि। ॿाहिरि वेठा आहियूं। बचा रोज़गार का शइ कोन थी मिले असांखे। नुमाइंदो असां वटि केरु कोन आयो आहे। वोट वठण लाइ ईंदा आहिनि, वोट वठी हलिया वेंदा आहिनि। सरजिल साहिब बि आयो आहे, टंडोॼाम ईंदो आहे, होॾां वेंदो आहे, होॾां वेंदो आहे। असां ॾे केरु कोन आयो आहे। घणी थियो आहे, दा घर बर किरी विया आहिनि। राशन ॿियो आहे कोन। हाणे छा करूं, असीं वेठा आहियूं। हीअं अलाह जो कसम कागज़ कोन आहे जेको ओढाए ॿारनि खे विहारियूं। एॾी बरसाति पई आहे, घर किरी विया आहिनि। छा शइ कोन आहे, 5 रुपया कोन आहे घर में। ख़ुदा जो कसम को नास जी पुड़ी वठी खायूं, छा करूं भला। ॿार सॼा नंढा नंढा ॿार बसि रड़ियूं कनि, चए मानी ॾियो, किथां ॾियूं। हुजे जा सुकल केॾां वञूं। बेगोनोड़ा बच्चा, बेगोनोड़ा घर बीजा खिरिया पड़िया जो है हालत कहिड़ी। उहे बच्चों ने रोजी नहीं मिले जो को खाए। कौन माण्हू कोनी आया जोचण हारू तो की है की बंगटो हारू सब जोड़ता है। बाकी बीजो असां का साए कोन केर ॾिसण न को कारण मरूं पिया। इसे सी में बच्चा मरे पिया नंढड़ा नंढड़ा। घर किरिया, माल बेगन थिया, हर ॻाल्हि आहे। केर ॾे टेट राशन न को ॿिया वेठा आहियूं, न को मजूरी न को वेठी ॿी घर वेठा आहियूं। बाबा साईं ॾिसो त असांजे घर मां ढहिया पिया आहिनि। काफ़ी असांजे घर ढहिया पिया आहिनि ॻोठ मोहम्मद सिद्दीक़ बिरोही में। अॼु ताणी असांखे केरु न पुछा करण आयो न ॿियो। असांजो इहो ई अर्ज़ु आहे असांखे बाबा अची हिते हालत ॾिसनि असांजे ॻोठनि जो। ऐं असांजे ॻोठनि में पाणी बि बीठो आहे काफ़ी। 3 खां 4 फुट असांजे ॻोठ में पाणी बीठो आहे। न असांखे मशीन मिलियो न ॿियो। असां पंहिंजा तारीख़ वारा घुराए इहो फोड़ी करे इन पाणी कढरायो आहे। असांजे घर टिमन पिया, न को असां वटि किरी पिया आहिनि, न को कुझु जॻह आहे वेहण जो, न को जाइ बाहि ॿारण जो। असां ग़रीब माण्हू किथां ते आणियूं किथां ते चाढ़ियूं। ॿुधायो असांजी केरु मदद ई नथो करे। पाणी एॾो घरनि में बीठो आहे, असांखे खट रखण जी बि जॻह कोन्हे। साईं असांजो नुक़सानु जाम थियो आहे, केरु पुछण बि कोन आयो आहे। छा करियूं भला, हाणे ग़रीब माण्हू 3-3 4-4 ॾींहं ते बुख ते वेठा आहियूं। छा करियूं, नंढा नंढा ॿार बुखार में धार पिया आहिनि। खाधे जे लाइ कुझु कोन्हे। हिते आयो पी केरु कोन्हे। वोट वठण जे लाइ सभु को अचनि था, हूं त केरु कोन पियो अचे। ऐं सॼी महिमान आहे सो बि 2-2 चकर असां जलसनि ते वियासीं होॾां हींअर त केरु पुछण जे लाइ बि केरु तयारु कोन्हे। बाबा नुक़सानु असांजो घर ॿिया किरी पिया आहिनि ऐं ॿियो असांखे मिले कुझु कोन थो ऐं वेठा आहियूं ईअं सुख ते। छा कंदा आहियो तव्हां? मज़दूरी कंदा आहियूं। मज़दूरी ॿार ॿिया सभु बीमार वेठा आहिनि। नाज़रीन वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।